लगे लौलैया, जैसे तनक लगे लौलैया। ए जैसे तनक लगे लौलैया, जैसे तनक लगे लौलैया। ए लगे लौलैया, लगे लौलैया, लगे लौलैया, लगे लौलैया। जैसे तनक लगे लौलैया, जैसे तनक लगे लौलैया। राजा। फूल बरस रहा है, फूल। क्या बात है, राजा साहब की तो बात ही अलग है। हैं। काय? हैं। ए जैसे तनक लगे लौलैया, जैसे तनक लगे लौलैया। आए? हाँ। जैसे ही तनक लौलैया लगे राजा, हम तुम्हें इशारो कर दें काके। हाँ, हाँ। 100 रुपए दिनेश भैया देते हैं, बहुत बहुत धन्यवाद है। उनकी फरमाइश है, थोड़ी देर से हम पूरी करने जा रहे हैं। काय? हाँ। सो आ जाइगा, आ जाइगा, आ जाइगा, आ जाइगा, चैला वही निबुगा तरे रे, आ जाइगा, आ जाइगा, चैला वही निबुगा तरे रे, आ जाइगा। सुनो, आ तो हम जाते, लेकिन सुरेश भैया, लेकिन दिक्कत का है, जो बताओ राजा। हम बता रहे का है कि हम प्यार म्यार के चक्कर में पड़न नहीं चाहते। अच्छा। प्यार के चक्कर में कछु आदमी पाकिस्तान छोड़ के इंडिया में आ गए हैं। आजकल बड़ो हाई टॉपिक चल रहा हो, जितने कलाकार देखो वही गावे, जैसे बुंदेलखंड कछु गावे ही नहीं रहेगा होवे। एक ही एक चीज लगे गावे का कि सीमा हैदर लुटी सचिन के प्यार में। देख रहे, पाकिस्तान से ते आ गई, जो प्यार ही को चक्कर है यार। सही कह रहे। और जैसे तुम्हारा सत्यम को चल रहा हो। ए, वहाँ मोड़ आया है। नहीं, मतलब तुम्हारा जैसो हमारी माही को सोलंकी दाऊ से सिस्टम जम रहा हो। यही से कि सीमा हैदर लुटी सचिन के प्यार में, और प्यार में फेमस हो गई ई संसार में। लेकिन राजा सुनो तो। सुनाओ। अरे मंजू पहुंच गई है पाकिस्तान में। मंजू नहीं गई, अंजू आ गई, अंजू। अरे कछु होए, मंजू अलग गई, हम जैसे तो कह रहे काए, लेकिन तुम कह रहे सो अंजू कह देत काए। दो चली गई। और का? और के एक आई, दो चली गई। लेकिन सुनो तो, अरे अंजू पहुंच गई है पाकिस्तान में। हाँ। काए? हाँ। सो चोखो आम सो आओ हिंदुस्तान में। अंजू पहुंच गई है पाकिस्तान में। चोखो आम सो आओ हिंदुस्तान में। बात थोड़ी कह रही। जैसे हम कह रहे, काहे? सच्चे प्यार की बात कर रही तुम। अरे तुम का जानो राजा सच्चे प्यार में, तुम तो बीदे फिर रहे हो। काय में, काय में, काय में बीदे फिर रहे हम? ओए में। काय में? जंजाल में। कौन जंजाल में? इतने तो ठाड़े, इतने सारे जंजाल। जी जंजाल दिखा रहे। ओए का? जा कहो कि तुम औरन ने का, हमने का? तुम औरन ने गजब कर दओ। काय को? काय को? ये सोलंकी दाऊ घुटन जन समझे बैठे। देखो तुम। हैं? तुम्हें काय की बरेली हो रही? हाँ। ए तुम का जानो राजा सच्चे प्यार में, तुम तो बीदे फिर रहे जंजाल में। हम नहीं जाने प्यार में। जे लाल वाले टी शर्ट वाले भैया कहे नंबर हम दुआ दें सवेरे, काय टेंशन है, हम तो हैं, हम हैं, तुम्हें काय टेंशन ले रहे तुम? अबे तो जे माई की बंद रह गए, ब्याह हो गओ, जो हो गओ, जो को पटा लिया, कभी इसको पटा लिया। हमारे नहीं पटा, हम ऐसे नहीं है। सही में दो ही जनी ऐसी, दो ही का चार ही जनी ऐसी। हाँ, तो मैं हो ऐसी, सबको पता है। अरे कभी देखो बेंजो गायक हो, जी की दाऊ तारीफ कर रहे थे, आप देख लो बेंजो गायक हो, शकल ऐसे लगत, इनके गाल ऐसे लगत, इनकी शकल ऐसे लगत जैसे उ जनम में मेंदरो होवे। देखो तुम, हैं? काय? कभी इसको पटा लिया, कभी उसको पटा लिया। हाय हाय, क्या? काय में खो गई? लो, कभी उसको पटा लिया, कभी इसको पटा लिया, इन बिटियों ने धंधा बना लिया। ओ भैया, धंधा बना लिया। गाओ रामदेवी। लेकिन राजा, हाँ। तुम ऐसी बातें करे, लेकिन ऐसो नहीं करा था। हमने सही कही। हाँ, माँ कही सही। सही कही हमने, लेकिन सुनो राजा, काय? हाँ। कई पटने नहीं आ मोखा, तुम काय पटा रहे हो? अबे अपनी जुगाड़ लगावे के लाने फिर रहे थे माई से, लेकिन माई ने कैसी कही थी? हाँ। नहीं थी समझ में। हाँ, हाँ। लेकिन तुम्हें फिरती चक्कर में, हम नहीं फिरत। काय? हाँ, हाँ। ए पटने नहीं आ मोखा, तुम काय पटा रहे हो? ए में हमें गरम जलेबी हो, काय लार चुचा रहे हो? हमें गरम जलेबी हो, काय लार चुचा रहे हो? एक बार अकेले में, एक बार अकेले में गोरी अपनी मीटिंग हो। मैं कछु नहीं करबे राजा। सुनाओ। अरे एक बार अकेले में गोरी अपनी मीटिंग हो, और हमें पतो अबे गोरी, तुम कोनो और की सेटिंग हो। अबे गोरी, तुम और की सेटिंग हो। ऐसे। लेकिन राजा। हमें तो जो। लेकिन सुनो पहले। हैं? हमें जलेबी नहीं खाने। सो हमारी सुन लो। हमें रसगुल्ला। वो भी नहीं मिला रसगुल्ला, कहाँ पे खिलाने राजा? कैसा नहीं मिला? हाँ, सही है कह रहे हैं। ये चलने नहीं राजा, चलने नहीं राजा, तुम काहे चला रहे हो? ओ मैं नई ढोलकिया हूँ, मैं नई ढोलकिया। हाँ। जा नई ढोलकिया। गुम की और का? और का? जा नई ढोलकिया। तुमसे नहीं हुई है। बजाएं हम? नहीं बजा पाए। बजाएं? ए ना चल। अगर बजा नहीं तो फोर जरूर दें। समझ रहे? फोर ही दे, सो बजा नहीं।